राम राम सा। आज मैं सूरज भगवान री एक कथा हुणाऊं, आप ध्यान लगाने सुणजो। एक गांव रे मायने एक बूढ़ी माँ रेवे, बूढ़ी माँ रेवे, जको काई करे के वा भगवान चोखा पोता, हवार ती हिनान करना, हंपाड़ा करना, एने वा चोखा पोता दियो बिन वा सूरज भगवान अर्घ लगायो बिन वा भोजन ग्रहण नी करती। यूं करता करता काई करती के वा रोज वा फिरती वा गोबर वास्ते, गोबर लाई, एने चोखा पोता लगाई, एने गंगा जल ले, एने गंगा जल रो चूल्हा रे माथे छड़को लगाई, एने पछे वा चूल्हो जलावती। अबे यूं करता करता वा एक दिन रो समाजोग आवे जो गोबर हाथे नी आयो। गोबर हाथे नी आयो, तो वा काई करियो के जड़ी उठी जड़ी तो वा तो हिनान हंपाड़ा कर, एने पाछी हुयगी। पाछी हुयगी, तो वा तो भूखी ने प्यासी। अबे यूं कर परान मुंडा में झाग आवण ढूका, एने वा उन्हें नेम है, कड़ो नेम, सूरज भगवान ने अर्घ लगायो बिन वा भोजन ग्रहण करती कोनी। यूं कर परान सूरज भगवान ने काई करियो के दया आई, के मारो भगत बहुत दोरो है। सूरज भगवान काई करियो, साधु रो भेख कर एने आया, आया जको कियो के बूढ़ी माँ, के मने भिक्षा घाल। कियो भिक्षा कठू घालूं, के मारे तो खुद री हरदई कोनी, आज मने गोबर हाथे नी आयो, जको अब मैं काई करूं, मैं कठू तो गोबर लाऊं, एने कठे काई करूं? के वा काई करियो, के भिक्षा तो घाल भाई। के वा ढूकी जको मायने गी जको वा कियो भिक्षा तो घालूं महाराज ने। भिक्षा घालने ढूकी जटे पहले कियो काई मांगे? के मैं एक बार लपाड़ एक टोकरी ऊभी के, जो आ मैं लपाड़ बांध दे के, सुबह थारे गोबर ही गोबर है के। वा जन दे दी कंवारी टोकरी, लाई परी ने कियो बा के ओ साधु ठीक आयो के, मने तो टोकरी दे दी। टोकरी दे दी जन वा ले परी ने बांध दी, बांध दी। हवार ती पाछी बेगी उठी, बेगी उठी जको वो गोबर देख्यो, हाँ गोबर तो पड़ियो है। वा ढूकी जको काई करियो के पहली काई कियो के पहली हिनान हंपाड़ा कर लूं के। हिनान हंपाड़ा कर कराए ने बइंदा बारा है फू काट कुड़ाए ने वा काई करियो, बड़लो हींच लियो, पीपल हींच लियो, कुड़ी तुलसा हींच ली। अने वा जको ढूकी जको काई करियो के कियो मैं चूल्हा रे माथे अब गोबर हूँ कर दूं सही। एने हैंग नीपो चुपो कर चोखा पोता दे परा ने वा चूल्हा माथे गंगा जल रो छड़कावो दे परो। एने वा तो आग जलाई दी। आग जलाई ने सूरज भगवान ने वा ले परो। एने वा तो अर्घ लगाई दियो, अर्घ लगाई दियो, भोग लगाई दियो, भोजन बनाई दियो। अबे यूं करता करता वा जटे चोखा पोता देवती रोजीना, वा काई करती के टोकड़ी है जको सूरज भगवान ने दियोड़ी जको वा होना रो गोबर करती, होना रो गोबर करती। तो काई करियो के एक पाड़ोसण हेती, पाड़ोसण हेती जको उन्हें मन भायो कोनी, कियो के इनो आ होना रो गोबर कीकर करे के, देखो के आ तो होना रो गोबर करे। अब उन मन नी भायो जको वा तो नाटी नाटी गी के राजा साहब, के एक एड़ी बूढ़ी डोकरी है के, जो कट कट री देखो, टोकरी लाए, के मने तो साधु दीदी के, साधु दीदी जको वा तो होना रो गोबर करे के। के डोकरी ने हाइला कर कराए ने जाओ के, सिपाही ने भेजिया के जाओ के लियाओ के। वा यूं कर परा ने लेगा। अरे मती ले जाओ, मने एक संत महात्मा देने गया, मती ले जाओ, मने संत महात्मा देने गया। तो धारिया ही कोनी वे तो। वा लेगा, लेगा जन वा कियो, वा की कोनी। आज मैं नी चोखा पोता दे, हुई जूं पाछी। वा तो खुटी खांच ने पाछी हुई गी लाण, उठी जड़ी जड़ी, काई करूं अबे, उठ ने मारो नेम है जो खंडत रह जाई। अबे यूं कर परान वा सूरज भगवान आराधना कर, अने हुई गी, हुई गी। तो हवार रियो, तो हवार रियो तो राजा साहब रे तो कियो के आ तो टोकरी लेने गया मायने सिपाही जो कियो, हाँ के मारे महल रे मायने मैं जटे हूँ जटे बंदो के खाट कने, खाट कने बंदे। तो वा सूरज भगवान री दियोड़ी, वा तो सूरज भगवान री कला है। सूरज भगवान काई करियो के वा तो सब मायने गंदगी ज गंदगी फैलाई दी, गंदगी ज गंदगी फैलाई दी। कियो के जाके, कियो राजा साहब कियो जाके सिपाही ने, जा उन डोकरी बुला के, थार टोकरी थार घर ले जाके, मारे तो एड़ी नी चीजे। जाए ने आया सिपाही, कियो धा के घर हालो के, थार वा टोकरी है जो पाछी लाए थार घरे बंदो के, जको रे जो कोई कला हूटो के, कोई कला है थारे, कोई आड़ बाड़ी, जाड़ बाड़ी, जादू करो, टोड़ा कणो, कोई करो थे? के नी तो आड़ बाड़ू, नी फाड़ बाड़ू, नी जादू करूं, नी टोड़ा करूं, की नी करूं। मैं तो भगवान सूरज भगवान ने दियोड़ी है, जको आ सूरज भगवान ने दियोड़ी, जको आ ज्यूं सूरज भगवान मने अर्पण करी, जको है के। के नी हालो के। वा लेने गी हाथ रे मांयने गंगा जळ, अने आपरो झट देणा रे वा लेने गी जको वा थोड़ो वो गोबर रहतो जको, अने वो गंगा जळ ले जाय, अने उठे काई कर्यो, जठे गंदगी फैली जठे छड़कावो नाख्यो, छड़कावो नाख्यो के झट सफाई रेगी, सफाई रेगी कि वा ले जा थारे घरे टोकरी ने, म्हारे नी चाहिजे। ले जाय ने, हमें सूरज भगवान, वे राजा साहब काई कियो के रथ मंगावो, यूं मती घालो के। आ तो भगवान रो रूप है डोकरी, जको इने बूढ़ी माँ रे रथ मंगावो। भगवान रो रूप है आ, भगवान ने जिने दर्शन दिया तो भोळी ढाळी है, भगवान है रूप। जणे रथ मंगायो, रथ मंगाय, अने उण बूढ़ी माँ ने बेवाणी, अने पाड़े टोकरी ने बेवाणी, अने जणे लेने आया घरे। घरे लाय, अने कियो, ए बूढ़ी माँ, थू ज्यूं भगवान ने धावे, ज्यूं मैं ही धावां। अने थने सूरज भगवान एड़ा बेल आवे जेड़ा मने ही आवणा चाहिजे। वा यूं करता करता वा तो पाछी फूटरी पाछो गोबर करने ढूकी, अने सूरज भगवान रो वा तो पाछो व्रत करनी। ओ सूरज भगवान रो व्रत पाछो जितो आवे जितो ही करनो। अने कोई ओ तो नेम, किनी तो नेम है, अने नेम झेलो तो घणो बढ़िया। सूरज भगवान ने अर्घ लगाए बिना भोजन नी करो तो बहुत ही बढ़िया है। इण जेड़ो आपणे कोई नेम नी मिले। सूरज भगवान ने केड़ी भी रेवे नी, तो भी नेम आपो राखो तो बहुत बढ़िया है। सूरज भगवान ने भोग लगावणो, अने सूरज भगवान रो एकासनो करो, तो उजूणा करो, तो काई करनो के सूरज भगवान ने रोटा बणावणा, अने आपणे घोरनिया बणावणी, अने ए सूरज भगवान रो उजूणो भी रेवे, उजूणो इण तरीका हूँ करनो, अने सूरज भगवान रो भगवान विने डोकरी ने टूटा, जेड़ा सगने ही टूटजो, अने विने रिया जेड़ा सगने ही, राजा ने रूठिया, जेड़ा कदे ही सूरज भगवान किने मती रूठजो। ओ म्हारो वीडियो है, लाइक करजो, सब्सक्राइब करनो बहुत ही जरूरी है।